ओ मोटोड़ा भाभी सा, कटने गया हो? आवो, आवो बाईसा, जोर आया आज तो। भाभी सा, प्रणाम करूं। वाह, वाह, बाईसा, खुश रो। की ठीक हो, तबीयत बीजी ठीक है? अरे सोरी, जा, बाईसा पाणी लेने आव। तळे एम करूं बुआ सा। वाह, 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 खुश रो, खुश रो। भाभी सा, आ थार मोटोड़ी, अरे, आ तो मोटी वेगी। कोई हगाई बीजी कीधी कि नी कीधी कटनी? अरे, मैं तो कहूँ, हगाई करन टेम माथे ब्याव कर दो थे। मोटी सोरी ने घर में नी राखणी अतरी। नी ओ बाईसा, हाल पढ़े है। ने आ तो दिखे भगवरो में कोनी ओ बाईसा, हाल पढ़े है, पर करो। नी भाभी, मैं तो केवूं टेम माथे कर देणी। कोई के, अरे थे तो होई थाकोड़ा हो, अतरा रुपया उपया तो है कोनी। जको एड़ो थोर जेड़ो कटी घर थाकोड़ो घर देख ने पणाई देणी। टेम माथे सोरी पीळा हाथ कर देणा। ने इतरी पढ़ाई ने कोई करनो, हम के कलेक्टर बणावणी है जको अतरी पढ़ावो, कोई नी पढ़ावणी। टेम माथे पणाई ने हावरे मेलो थे। लो बुआ सा, पाणी पी लो। पाणी कटू लेन आई? आरा रो पाणी लेन आई? केड़ो मटका रो लाई दियो? नी, नी, मैं तो मटका रो पाणी तो पीऊँ कोनी। कोई के, अरे मटका रो पाणी पीऊँ ने मारे तो गोडा ने कमर ने घणी दुखे। मैं तो मटका रो पाणी नी पीऊँ, थने ठा है, मारे तो खुद ही वटे आरो बीजा हेंग लागोड़ा है घरे। मटका रो कदी मैं तो पीणा छोड़िया। नी, नी, मैं तो यूं करूँ, नैनके भाई रे जाऊँ, वटे पाणी पी लूँ। रेवा दो, पाणी पीवा रो काम कोनी। अरे बाईसा, यूं करो, पाणी पी लो। अब मैं थने ठा है, मोरे तो घर में आरो है ही कोनी, तो मैं तो मटका रो ही पियो पाणी। ने यूं करो कि मैं क्यो कि बाईसा थोड़ी सा बणाई दो बाईसा थारे। जा सोरी, थोड़ी बाईसा सा बणाई लाई दे। अरे भाभी, रेवा दो नी ओ। अरे सा ही थे तो हाव जक्कल झोळो बणावो, मन तो अणी सा भावीस कोनी। मैं यूं करूं, नैनके भाई रे जाऊं नी, वटे सा पी लूं। अरे वणा रो कोई दूध थोड़ो बढ़िया जाडो दूध लावे, जो वणा रो सा ही बढ़िया बणावे। ने मैं तो सा तो कम ही पीऊं, मैं तो कॉफी पीऊं। अरे बाईसा, कॉफी अठी बणावा री के दूं, अन सोरी ने केवूं नी कॉफी बणाई दे, ने थे बैठो नी, बैग बीजो रख दो, वटे ने बैठ जाओ। नी ओ भाभी, मैं तो केवूं मैं नैनके भाई रे जाऊं, वटे थोड़ी कॉफी पीन आऊं, अरे आरा रो पाणी पीन आऊं, मन थोड़ी वटे रजत आई, वटे जाऊं मैं। वाह बाईसा, ने आईजो पाछा हो। मम्मी, ए बुआ सा देख आपो हाथे यूं व्यवहार क्यों करे मम्मी? अरे बेटा, वो तो हेंग पयो रो खेल है। कोई के थारा नैनक्या काका थोड़ा पया वाला है नी, जणो ने थोड़ा आपे गरीब हो नी, जणो बुआ सा यूं ज करे। बेटा, बुआ सा रो कोई बुरो नी माननो। अरे बेटा, कोई के पया वाला है नी, जको वे मजाक मजाक में कोई भी गाली बोलने कोई कह देवे नी, तो वे देखे के नी हो, ये तो कोई मजाक ही करी। ने आपे हो नी, आपो हिरका मजाक मजाक में कोई कह देवो नी, तो आगलो ने गुस्सा आई जाए कि नी हो, मजाक आने की तो मने ईस कियो है के, मारे माथे ईस तो कियो है नी। जण वास्ते आपो रे कम ईस बोलनो। हाँ मम्मी, मैं तो कम ईस बोलूं, मैं तो नी बोलूं अतरी। सोनू, ए सोनू, आ तो, बारे कुण आया? घंटी बाजी री, आ बारे आव। मम्मी, ओ मम्मी, बेन आया है बारे। हैं? बेन आया? अरे पापा री बेन आया है। हैं? ने वे कोण आया अटे? अरे भाई रे, माथो घणो दुखी रियो मार तो। अरे भाभी, छोटोड़ा भाभी, यूं किकर बैठा हो, कोई वियो? अरे आवो, आवो बाईजी, पगे लागू। अरे मार तो माथो घणो दुखे, अरे कोई करूं, सुबह रे माथो घणो ईस दुखी रियो, जोरदार ईस। अरे भाभी, एड़ो कोई वियो, माथो काणो दुखणो आयो थोरे? अरे बाईजी, कोई ठा कोनी, किकर माथो दुखणो आयो, जबरदस्त ईस माथो दुखणो आयो, मऊ तो माथो फूटो पड़े जो मैं अभी मैं क्यो थोड़ी देर बैठ जाऊं। देखो, मऊ तो उठ रही हरदा कोनी थे को बाकी। हैं भाभी, आ थोरी बेटी? अरे भाई, आ तो मोटी वेगी है। अरे छोरी, प्रणाम करी नी, मैं थारी बुआ हूँ, बुआ, तू जाणे कि नी जाणे? अरे बुआ सा, आजकल कुण प्रणाम करे? मार तो कमर दुखे प्रणाम करूँ तो। अरे भाभी, कोई चा वगैरह नी बणावो? बाईजी घरे आया, यूं कोनी थोड़ी बहुत कोई चा बीजी बणाई पावो बात के। अरे बाईजी पसे हेंग दन फरता फरीस क्यों? अबार सा बणाऊं, दूध ही कोनी बाईजी, सा कोई बणाऊं मैं, दूध ही कोनी। अरे ठंडा है दूध तो सुबह आवे जो शाम रे आवे पाछो। आज तो दूध ही खत्म वियो, मैं तो खुद ही बैठी सा वगर। माथो फूटो पड़े, करूँ कोई, कटू लाऊं दूध। अण वास्ते सा तो अब नी बणे, शाम रे बणेला। अरे भाभी, तो पछे कोई करूँ, थोरो तो माथो घणो दुखे, मार तो सा पीणी, ठंडा है, बस में घणो भीड़ो आवे आजकल। अतरो कां कू कर कर न मारो माथो एड़ो दुखणो आयो, जो मैं की थोड़ी सा पी लूं। ने मैं तो वटे घणो ही कियो वे बूढ़ोड़ा भाभी के सा पी लो, सा पी लो। अरे थोने ठा है, अरे वे पोणी घणो घाले, जकड़ जोड़ो सा वणा, मने तो दाइस नी आवणो घरी सा। मैं तो यूं केवूं जण वास्ते पसे मैं कियो रेवा दो, मैं नैनके रे जाऊं जण सा पी लूं। मैं तो वणा सा कोई, मैं तो वणा घर पोणी नी पीदो। अरे थोने ठा है, वे मटका रो पोणी पावे। ने मैं तो आरओ रो पोणी पीऊं, मैं तो आदत ही आड़ी। जण मैं कियो मोटो नैनके रे जाऊं, जको वटे पोणी पी लूं ने, सा ही पी लूं ने। अरे बाई जी, कोई करूँ, आरओ तो आज 4 दिन विया खराब पड़ियो है। जको मैं तो खुद ही मटका ही भरी आऊँ। पियो तो जाइन लेन आवो ने पी लो। मारे तो कोई माथो घणो दुखे रियो। ठा है, माथो दुखे जण मने तो कोई सहन ही नी पड़े। मैं तो कोई नी वे, मऊं तो आज कोम कोई नी वे रियो। मैं तो बैठी हूँ, सोरी आज सोरी परीक्षा है। जो आ सोरी पढ़ाई करे एक तार, जण वास्ते कुण कोम करे? जण वास्ते मैं तो कोई कोम ही नी कीधो बाई जी, आज कोई करूँ। दूध तो मैं होंजरा आई जण होंजरा बनाओ सा तो। वाह भाभी, जण मैं यूं करूँ, मैं वणा मोटोड़ा रे जाऊँ, एक बार तो पीणी स पड़ी सा थोड़ी बहुत तो, माथो थोड़ी उतरे जको। यूं करूँ, वणा रे जाऊँ, सा पी लूँ। वाह, वाह, बाई जी, जाओ, पीन आई जाओ। अरे, अण बाई जी ने जक नी पड़े। एक थोड़ाक दन में आई जाए। अरे, यूं कोई होसे कोनी के भाई, यूं कोई हेंग दन को पीर जावीजे के। ए मम्मी, ए बुआ सा हेंग दन हेंग दन क्यों आवे? यूं कोई ठा नी पड़े ने। अरे मम्मी, मैं तो यूं केवूं के काले आपे घुमान जावण वाला हो ने, ए बुआ सा अठे आई गया ने, बुआ सा पाछा नी गया तो आपे कोई करो, आपे कीकर जाओ? नी मम्मी, मैं तने कह दे, अबकी बार कैंसिल नी होणो चाहिए, जावणो है, अपन तो जरूर जरूर जावणो है। तू भले कोई कर। अरे बेटा, तू चिंता मत कर, मैं अपना आप बुआ सा ने कोई भी कहणो है जो कोई कह दूं, मैं अपना आप, बुआ सा रे कोनी। तो बुआ सा वठे जाई परा, आप आराम थी सुबह जाओ। आवो, आवो, बाई सा आई गया पाछा, बैठो। अरे भाभी, सोफा तो कोई नैनकिया भाई रे अठे, मस्त। एड़ा नरम सोफा, थोड़ा तो है थोड़ा कड़क कड़क घणा लागी रिया सोफा मने। कोई हस्ता माइला से दिखे कोई। हाँ बाई जी, पसे मोर तो हस्ता माइला से थोने ठा है के थोरे भाई रे तो एक दुकान है, वणु मोर घर खर्चो हाले ने हेंग कोम वणु हाले रियो, जण वास्ते मो तो हस्ता ही लाया। बाई जी, हमें थोरे कोई मनवार करूँ, थे यूं को तो थोरे थोड़ी सा वणाई दूँ। वाह, वाह, भाभी, थे मात्रो कोरिया उन तो वणावार दो सा। मैं तो यूं केवूं थोड़ी कोरा दूध री सा वणाईजे, मने कोई केड़ी पसंद कोनी। तू तो कोई पाणी घणो नोको माए तो। अरे बेटा, जाइन थोड़ी सा वणाई ला बुआ जी रे, बढ़िया सा वणाई लेने आईजे। ने थोड़ा दूध ने बढ़िया बढ़िया नोकजे, पत्ती ने। अरे मैं तो यूं केवूं थोड़ी माए इलायची नोकजे ने अदरक नोकजे, जको थोड़ी सा रो मस्त टेस्ट आवे जो। अरे भाभी, एड़ा को कोप में सा लाई, देखो कोनी हो, थोड़ो खोंडो वियोड़ो। अरे थोने ठा ही नी पड़े अतरो ही के खोंडो कोप घर में नी राखणो। अरे बाई जी, लावणा है ओ कोप, बाजार जावीजी कोनी। अण वास्ते मैं कियो थोड़ाक दनों में के जाऊं बाजार, जाऊं बाजार, बाजार जाऊं के जण बढ़िया कोप रो सेट लावणो है। अरे भाभी, चीजो तो हेंग नैनके भाई रे घरे, बढ़िया हूँ बढ़िया, हेंग बढ़िया बढ़िया क्वालिटी री चीजो लावे तो। ने थोरे घर में एक हेंग चीजो हल्की हल्की राखो। मैं तो केवूं बढ़िया चीजो लावो कोनी, हल्की क्यों राखो? अरे बाई जी, थोने तो ठा ई से, मैं कोई केवूं थोने के मोरी अतरी से हैसियत है, करो कोई। कमाई अतरी से, कमाई लारे वे छोटोड़ा वाला देवर सा तो वणा रे कमाई कतरी है, पयो घणो ही है, तो घणा ही घर में चीजो लावे ने, घणा ही घुमान जाए ने, फिरान जाए ने। मोर कने तो अतरो रुपयो कोनी, करो कोई। बाई सा, थे केवो तो मैं खाणो वणाई दूं थोरे। बढ़िया खाणो थे को जको ई वणाई दूं, थे अठी जीम लीजो। नी ओ भाभी, खाणो तो ठंडा है, मैं तो नैनके भाई रे अठी जाऊं, मैं तो वठीस रजू। ने थे कोई करो, अबार दाल रो पाणी वणावो ने कोई एकादी सब्जी वणाई दो, मैं तो मारे वठीस खाऊं खाणो तो। मम्मी, थन बुआ अतरो को भी के दे जण थन बुरो नी लागे? अरे बेटा, बुरो कानो मोनो, अपोर तो भगवान दीदा के वतरा में खुश रहो। ने नणदो तो हेंगो री यूं वेवे। बाई जी शौक कियो ने बाई जी ठंडा है के पया वाला रे अठे, पया वाला हमेशा ही बढ़िया लागे। आजकल मनको री बूझ कोनी, पयो री बूझ है। जने कने घणा रुपया वे नी, तो वणा ने कई लो सा, दो सा। ने जनो कने पया नी वे नी, तो वणा री कोई बूझ कोनी। अरे बेटा, जण वास्ते तो मैं थने पढ़ाऊ री हूँ अतरी, के तू पढ़े न बढ़िया मोटी बणो। आजकल तो हेंगो री बरोबर धंधा कर सके। लुगाई मनक सब कमा सके, जण वास्ते कमाओ, पढ़ाई री वैल्यू है, न पढ़ाई करो न कमाओ तो बढ़िया वई। हाँ मम्मी, वो तो बढ़िया है। देखो, थे पढ़ियोड़ा वेता नी, तो आज थे भी कमा सकता। पापा एकला नी कमावता।